नमस्कार प्रणाम भाई लोग। हमनी के एबरा ऐठा बिने के तनी सन ऊपर वीडियो बनल हवे, बहुत ही फनी वीडियो भाई देखी लोगिन। पानी में बानी सन वीडियो अरे ऐठा आ ई रहल ऐठा आ हई महा से बानी हमनी के जेकरा ऐठा के बारे में मालूमे नहीं खे, माने अभी मालूम बा लेकिन वीडियो में मालूम नहीं खे। तो वीडियो देखी लोगिन, बहुत ही फनी वीडियो बनल बा, ठीक बा। आ वीडियो पर तनी लाइक उइक नहीं करते लोगिन, चैनल पर सपोर्ट दिखाई लोगिन तनी, तब न जाके हमनियों के तनी मजा आई, मनोबल बढ़ी। अगर ई वीडियो पर लाइक 100 गो से ऊपर कहते हैं लोगिन तो ई पनिया में लोटा लोटा के नहाम सो, ठीक बा। ए पनिया पर बनी एक दिन आवरी वीडियो, अगर 100 गो से बेसी लाइक होता तो ठीक बा नु, ओमे केकरा मारल जाई। तो तनी वीडियो के सपोर्ट करी लोगिन, चैनल के सब्सक्राइब कर ली लोगिन, ठीक बा। ई वीडियो जन बनल बानू ऐठा ले लो, ओमे बहुत ही ज्यादा फनी बा, माने मजा आई पूरा देख के। तो ठीक बा, तो काल वीडियो मिल जाए देखे खातिर जाते सन बनावे वीडियो के, तब तक के लिए बाय।